हमने तो भाई इसा ही आवे। इसा आवे है तो ले मैं गाऊंगी, मेरी गेले बोलो। गैल बोल पड़ा। गोर घड़ी भाई गोर घड़ी, सासू। बेटी, 16 पां धर ले भीतर। अर देख, साल भर ब्याह नै हो गया, वा बहू उड़ै थी, घर नै तो किमे कोनी होया ना उसकै। अर उन्नै 4 दिन आई नै हो गए थे के ओ देख ले छोड़ के चल्या गया, इसा सोकड़ा था जमा। अर उन्नै 4 दिन आई नै हो गए थे के ओ देख ले छोड़ के चल्या गया, इसा सोकड़ा था जमा। किसनै रो के दिखावै है, हैं? मेरे बेटे नै खागी, ये कसर रह रही है के? क्यां तै ये मगरमच्छ के आंसू बहावै है, तू न्यू बता दे मन्नै एक बार। मेरे घर में जिस दिन आई हूँ, उस दिन तै छेड़ा कर रख्या तन्नै। मन्नै ना बेरा था कि यो मुंह इसा है, ऊपर तै भोळा अर भीतर तै न्यू है। के बिगाड़ा था मेरे बेटे नै तेरा? हैं? खागी ना? मेरा डाण। मेरा बकस दे हमने। मेरा के बच गया माँ? तेरा? तेरा लागी के है? लागी मेरा है। बेटा मेरा गया है। मेरा भी तो सब मेरा एक बेटा था, तेरे तो लोग और भी मिल जाएंगे। मैं बेटा कित तै ल्याऊंगी हरामण, मैं बेटा कित तै ल्याऊंगी? चली जा आड़े तै। ये तक पहले मतलब जीता मार दूं, चली जा आड़े तै, डाण। डाण है तू, न्यू बता दे कितने कर खागी। अरे मेरा छोरा, मेरे छोरे नै के ख्वाहिश पूरी ना करी तेरी। उसनै हंसता खेलता देख के तू राजी को रहती है। नो तो ना। अरे मेरा एक बेटा, मेरे घर का ताला बांध दिया, मेरे घर का ताला बांध दिया। हैं? मेरे घर का ताला लगा के तूने क्या मिल गया? न्यू बता दे मन्नै। सुना, इस घर में रहण को कुछ ना करा। मैं तो इस घर में रहण को ना, तू आड़ै रही ना, तू मन्नै तल तल करके मारेगी। क्यों? तू दिखेगी ना तो मेरा बेटा याद आओगा। क्योंकि ये मेरा बेटा है। किसने मारा? कब्र भरणी रे। किसने मारा मेरा बेटा? अरे के बिगाड़ा था मेरे बेटे नै तेरा, के बिगाड़ा था? डोंडरे कर, डोंडरे कर, डोंडरे करेगी। लिकड़ इस घर में तै, लिकड़, लिकड़, लिकड़। हरामण, हरामण, बेशरम, खागी सब क्यां नै मेरे नै। माँ, इब यो बुत सा मुंह बणा के बैठण की ना कोई जरूरत कोन्या। या सारी गलती उस शालू की है। मेरे तै लिखवा के ले ले। असल में तै ब्याह होए बाद भी 1 साल वा आड़ै बिठाए राखी मूरत की तरियां, पुजवाया करते हैं उसनै। आड़ै आड़ै यार संभाले कोन गए, जाण का मारया है। बेटी। वो खुद ना मरया, वो मरवाया गया है, वो भी शालू नै। अरे उसे नै मरवाया और के मैं उर्दू बोलूं हूँ? ना ए बेटी, इस तरह इल्जाम क्यां तै लगाण लाग रहे मेरी बेटी के ऊपर? इल्जाम लगाण वाली बात तो कोन्या माँ, दिखती बात सै। थारे तै है ना बाबू, बिठा के ना आराम तै कही थी, थारले छोरे तै भी, मेरले देवर तै भी, अर माँ तै भी, या बैठी पूछ ले। मखा माँ, भेज दे इस छोरी नै, खटावै कोन्या इतने दिन। पर उस टाइम पे तो ए झपाटा गया इनका ना, मेरी छोरी तो आड़ै रहेगी, मेरी छोरी तो पढ़ेगी, पढ़ा ल्यो नहीं। बेटी, इसी क्यां तै बात करण लाग रही सै तू? हैं? शुरू दिन तै जाणन लाग रही सै तू। अर कौन बीरबानी इसी है, अपणे घर आळे नै मार के अपणी मांग का सिंदूर मिटा देगी जो? तम तै कम तै कम औरत होके एक औरत की इज्जत करणा सीख लो। बाबू, जै अगली धोरै एक सिंदूर हो ना, तो मिटे की आन कान भी करै। लाइन लाग रही सै, कया कने डाटेगी, तो एक दो तो बजाणा पड़ेगा। हाँ बेटी, तू इतने बड़े बड़े बोल बोलण लाग रही सै, ये इसके ऊपर तो पहले कर्मां की मार लाग रही सै, और तो ना सताओ उसनै भी। सताणा सतूणा हो रहा है पर माँ, मेरे तो इब न्यू डर हो रहा है जीजी, जै वा उसकी सासू नै घर में बिठा दी ना, पूरे हो जाएंगे। मैं न्यू कहूँ, घर में नहीं बड़नी चाहिए वा छोरी, मेरे लखै कित तै कट्टो मरो। ए बेटी, ये तो इसी कोई बात भी कोन्या होई सै। तम शुरुआत तै न्यू सोचण लाग रही सो। अर जै कोई दिन इसा आया कि बेटी वा आड़ै आ भी जाएगी, तो के वा थारे घर आओगी, अपणे बाप का, अपणी माँ का धोरै आओगी? अपणे बाप अर माँ का घर गया, हमारी है इब। सुक्की थोड़ी ल्या रहे हो, झोली पसार के ल्याए थे कि इनका ये घर सै, म्हारा घर सै। ब्याह में रपिये लगाए थे, अर न्यू मत ना सोची कि दोबारा रपिये लगा देंगे। जब तन्नै दूसरी जगह घालनी तो न्यू ही खिंडा दिए। और के, घालनी तो पड़ेगी। 3 दिन होए उसनै ससुराल जाए, 3 दिन में अपणे लोग नै खागी वा, इब घरां क्यूकर बिठावेंगे? ए बेटी, भगवान की खातर डाट लो इस जीभ नै, हाथ जोड़ूं थारे आगे। अर जै उन बाळकां नै बेरा पट गया, के माँ बाबू की गेल्या तम इसा बर्ताव करो हो। अर तै बेटी थारा के हाल होगा, मैं जाणू उन बालकां ने, पर बेटी मैं फिर भी कुछ नहीं बताता, सिर्फ न्यू सोच के। कितने ड्रामे कर रहा है ना, हमने के थारे ऊपर हाथ ठा दिया बाबू, इसी ढाल करण लाग रहे, कति भले की बात कह रहे हाँ। बेटी। थारा बिठाण की बात छोरी कोन्या, उसने ब्याह दो नी उनकी नून, घाल दो, हम तो हाथ जोड़ के नसत मनावांगे। बेटी, बोलने का एक तरीका होया करे, जरूरी नहीं हाथ ठा के आदमी दुखी। हाय, या एक कसर रह रही है तो बेटी, वो कूण में धरया लठ, वो भी ठा ल्याओ। हाँ, तुम तो चाहो नहीं हो, हम लठ ठावां। अरे ये बिना हमारे गाल में तो हांड हांड का, हांड हांड का हमारी बेइज्जती करवावे। बेटी, इतनी तेज मान ल्यो, इतने में राजी हम तो। बेटी, इतनी ठाडू मत ना बोले, गाल में लोग सुने से, उनने म्हारी कोन्या, थारी आवाज सुने, थारे बारे में सोचेंगे वे। कोई बात ना, उनने नू भी दिखे है, थारी छोरी किसे गुर खिला रही है। पहले तो सारे गांव में झंडे गाड़ गई, अरे वो सुसाइड में जाकर गाड़ गई तीन दिन में। ठीक से बेटी, कोई बात ना, हम गलत, म्हारी छोरी गलत, तुम दोनों ठीक सो। तुम सारे गलत हो, तू भी गलत, तेरी छोरी भी गलत, अर या भी गलत है। ठीक से। छोरी जै घर में पां टेकगी, तो ये घर में हम नहीं रवांगे, अपना कोई और कर दियो, और अपने छोरे ने ब्याह दियो किते और। भागवान, बता हमने के गलत करया था? हमने तो कदे किसी की मोरनी चढ़ी आ, क्या है, कभी तो डला कोन्या मारया, राम ने मारया इतना बड़ा धोखा। हमने ना बेरा था अक यो पाप हमने ढोणा पड़ेगा। अरे जब न्यू कह दी थी अक म्हारी देवी माई की कढ़ाई लागेगी और सब के बाद में होगा, तो न्यू बता दे यो किसका है, हैं? हम ठेका ले रहे हैं के गंद खिंडाण का? ले रख्या ठेका इब तो। तेरे घर ना आ रही से तो और के करेगी? के करूंगी? तो काला मुंह करवाना था, वो दिया करवा म्हारा। इब रो के दिखावा है, हैं? क्यों? कोनी रखां, कती नहीं रखां। जड़े मेरा बेटा गया ना, हम सब्र कर लेंगे। अगर म्हारा ताला लागना था, लग गया, पर बस बहुत होगी। कर इसके घर फोन। लाग तो गया ताला, और कुकर लागा, कर रख्या फोन तो, वह भी आने वाले हो रहे होंगे। तैने ताड़ दिया अड़े। इसने रोज देखूं ना, मैं तल तल करके मरूं हूँ। मन्ने या लुगाई घर में चाहिए कोन्या। हैं? अरे पापड़ ने न्यू शर्म नहीं आई? बेटी, राम राम प्रधान जी। यो रे जी राम राम, या रही राम राम। और घणी बड्डी करा हाँ, कोणिया ताई अपनी छोरी ने लेकर पास पकड़ो। के बात होगी चौधरी, न्यू क्यां तै करण लाग रहे सो आप, हैं? और आपने फोन करके इतनी सुना बगाई, इतनी कह बगाई, इसा के कसूर हो गया? राम जी ने जो करना था वो कर दिया। हम क्यों किसी के पाप न रखांगे? हमने ठेका ले रखा है के? हैं? आड़े के अनाथ आश्रम खोल रखे हमने? अब दुनिया जहान के बालक आओगे और मैं उन्हें पालूंगी। क्यों? कहता क्यों ना कि मैं? म्हारे तो इन्हें सारे ने मिलकर ताला मुंदवा दिया और कुकर मुंदेगा और ऊपर तो यो इनाम देण लाग रहे। और झूठ की हद होया करे, आती होया करे हर चीज की, समझ गया? जो इसने पार कर रखी है, अरे बदचलन है, बदचलन, आवारा किते की। ये संस्कार दिए हैं, ये पढ़ाई पढ़ी है इसने। और एक साल क्यों मांगे थे ये? नुए तो मांगे थे अक अगले गांव में इज्जत से उसने खिंडा दो, पाए मरोन दो इनके। चौधरी साहब, के कहण लाग रहे सो आप? हम कुछ ना कहते, अपनी छोरी तो बूझे, वा कहेगी सारी बात। डट जाओ चौधरी, डट जाओ। बेटी, बेटी, मन्ने सारी बात बता दे, के सच्चाई से। देख, आज तेरे बाप की इज्जत कती इनके पायां में जा ली से, कम से कम तू तो बता दे सच्चाई के से। बाबू, कदे नहीं सोची थी जिंदगी मन्ने इसे मोड़ पे ला देगी। आज शर्म तो बतेरी आण लाग रही है, अक अपने बाप ते ही मैं किस बारे में सफाई देण लाग रही हूँ। पर सच्चाई तो या है बाबू, अक म्हारा एक साल का रिश्ते में वे हमेशा मन्ने भी लड़ाया करते। यो बालक भी उसे का है और मैं लुगाई भी उसे के नाम की हूँ। इससे फालतू मैं कुछ ना कह सकती। वाह, आज मेरा छोरा बताण ना कोन्या ना, कुछ भी कहेगी रा मान लेगे। अरे वो छोरा कोन्या, ना तेरा लात मार के तने इतनी घर तै बाहर बगा दे। ठीक है, मेरा छोरा, हाँ। मरे मराए के भी कालस पोतण लाग रही से। हम अपने जाम का ना बेरा। हैं? हम अपने बालक ने ना जानते के? अक वो क्यूकर मिल्या होगा और क्यूकर ना मिल्या होगा? मैं तेरे जीना काट दूंगी, समझ गई? चौधरी। मेरे बेटे तई ना पहुंच जाइए। आज वो जीवा है ना, खड़ी नहीं रहने दे तने। बतेरी होली से, ये दो जोड़े हाथ, ले जाओ छोरी ने। ठीक से, मैं ले जाऊंगा मेरी छोरी ने, लेकिन नरसिंह, एक बात बता दूं, अपने छोरे की जुकर साईं दाईं तम भरण लाग रहे हो ना, न्यू पूरा भरोसा मन्ने मेरी बेटी के ऊपर भी है। मेरी बेटी झूठ कोना बोलती। और आज सिर्फ मेरे धोरै सच्चाई का सबूत नहीं है ना, ज्यां तै अपनी बेटी लेकर जाण लाग रहा हूँ और जाणू हूँ अच्छी तरियां इस बात नै मैं, जो मन्ने तेरी गेल्यां कर दी थी ना, लेकिन अनजाणे में करी थी, जानबूझ के आज तू मेरी गेल्यां, उस बात का बदला लेण लाग रहा है तू मेरी गेल्यां। इतना बोलण तै सच्चाई कोनी छुपै, क्यों इतना दंगालण लाग रहा है? तन्नै जाड़ पीसणी है ना, तो अपनी छोरी पर पीस, नालायक, आवारा किते की। ठीक सै जी, हम अपनी छोरी नै ले जावांगे। हाँ तो ले जा, और इसी और जाम रखी हो तो बचा कर राखिए। माँ, उस दिन आंगली तेरे बेटे पै उठी थी अर गलतफहमी मेरे बाबू को हुई थी। वो दिन उनने भी अपणा आप तै ही सही साबित करया था। आज आंगली मेरे पै उठी है अर गलतफहमी थारै हुई है। पर अपनी सच्चाई नै मैं साबित करण जरूर आऊंगी एक दिन। तू ही फिलहाल है ना, अड़े तै चली जा। बेटी, चाल, और कितनी बेइज्जत होगी। आंख ना काढै। चाल भाग। आंख्यां नै नोच दूंगी। मेरे घर का सवा सत्यानाश करके भी आंख दिखावै है। इसा का चप्पलां तै इम्तिहान लेणा चाहिए। कर दिया थेड़ा। मन्नै ना बेरा था अक यो एक साल न्यू दिया जा है। अरे मैं तो कती ए टाल कर दूं है, जै या सच्चाई पहले आ जाए तो। बेटा तो ना खूऐ, आज इनका के गया है, इसनै तो और खसम मिल जाएंगे। बेटा तो मेरा गया ना, घर का तो मेरे का ताला लग गया है। मेरे तै बूझ के देखो ना। नाटी होंगी, नरे पां पीटे, मखा उकळ मुंह नै घर में ना ले आइयो। आगी फिर भी, बेरा ना कित मुंह काला करवा के आ रही थी, सारे के बेइज्जती करवा के धर रखी है म्हारी। ए बस करो, कितना क बोलोगी, कितना क सुनाओगी? बेहुदी हो ली तू भी वर्मा, इतनी बड्डी गलती कर रही है, फिर भी ना छाती कै चेप रही सै। के करवा के मानेगी और इस घर का डामाडोल करवा दिया। बेटी डट जा नै, तन्नै सारी बात का बेरा सै, सारी बात तेरे आगे हम कह चुके हैं। इस छोरी नै बताई, फिर भी तेरे ऊपर, बेटी, किस बात का असर होया करे तेरे ऊपर, मन्नै नू बता दे, मैं उसे तरीके तै समझा दूंगा तमनै। बाबू। किस बात का असर होगा बाबू? ये के गलत कहण लाग रही है, ठीक कहण लाग रही है? अरे स्याणा, समझावै हमनै क्यों, समझा इस देश नै, समझा इस गांव नै, इस समाज नै। ठीक, इब ती तो यो कान में फुसर फुसर करण लाग रहा, काल नै यो खुले रुक्के मारेगा, फिर देख लूंगी कित खड्डा खोद के दाबेगा इसनै। बेटी, मेरे घर में थारी दोनों बेटियां की खातर जगह रही, खाण पीण नै, ओढ़ण पहरण नै, बरतण नै, बेटी, सब क्यां की मौज रही। ते जो मेरी इकलौती मेरी बेटी सै, उसके दो पायां खातर इस घर में कोई भी जगह कोनी। क्यां तै बेटी तमनै मेरी छाती में पा ला राख्या सै। छाती में पा हमनै कोनी लगा राखे, छाती में पा ला तेरी बेटी नै, इसनै समझा। अरे बाबू, दो पायां तै ना सरै, तड़कै नै तू इसनै नू भी कहवेगा अक दोबारा ब्याह दो, कित तै ल्यावांगे इतना रुपया? अरे या बात तो मन्नै इन तै पहला भी कही थी, मखा अगली नै घालणा हो ना, नून की नून घाल दियो, म्हारै ना छाती पै पा कती ए धरवाओ इसके। कौन लेके जाओगा इसनै? कोई ना ले जाएगा अंदर। सारा देश में तो बदनामी करवा दी, इब आड़ै आके बैठी सै। हाँ। अरे तम तो कम तै कम अपनी बाहण के बाबत इसा मत बोलो रे। बाहण? कोनी बोल्या करदे बाबू, पर इसनै इसा काम कर राख्या है। कौन सी बाहण, न्यू बता दे पहला तै। या 36 जगह गू खाती हांडी, जब भी ना कोनी दिखे के ये घर में भाई सै, भाभी सै, समाज सै। बेटी, कोई बात ना, समाज तै, गाम राम तै, बाहर की दुनिया तै तो मैं लड़ लूंगा, लेकिन बेटी, जब तम घर के माणस के ऊपर भरोसा नहीं करोगे, अर तो थारे तै क्यूकर लड़ूंगा मैं? थम तो हो लिए बेशरम। ए छोरी, तेरे तै कहूँ हूँ, किते गोली फांसी खाकै अर मर जा। इसतै फालतू और के सुणेगी म्हारे तै? या कोनी मरै, किसे ना किसे नै उरै मार के मरेगी या। एक तो खाएगी, और के किसे नै खाओगी भी आप। कितने नै खावेगी, हमनै भी मार के मानेगी के? इस घर नै उजाड़ेगी, अपणा तो उजाड़े ही। असल में अपणा मान्या होता तो उजड़ता ही कोनी, अपणा तो मान्या ही कोनी हारयां नै। इसकै ना पड़ै फर्क, या तो चिकना घड़ा बणा राखी है, चाहे कितनी समझा लो, सारी बात सर के ऊपर तै जावै है। अरे बाबू, इसकै शर्म इज्जत ना रह रही, लेकिन इसके भाइयां कै शर्म इज्जत तो रह रही है, उननै किमे फांसी खाणी पड़ेगी। भाई, बेटा, तू चुपचाप क्यां तै खड़ा है? भाई, तू ए समझा लिया कर, हैं? कै तो इसनै समझा, अपणे भाई नै समझा, तू आप समझ। भाई, हम दोनों जणे इस घर का बोझ बूढ़े कांधे के ऊपर कितने एक दिन ती और ठा पावांगे? बात बाबू, मेरी बात सुण ले, म्हारै गळ में ना गेर इस नाग नै, ठीक सै? अपणी संभालो और धका दो किते धकाई जा तो। लपेट रहे म्हारै, समझा पाछै कोनी मानते। जा बेटी, तू भी निमटा ले अपणा काम धाम। ये बालक नू क्यां तै कहण लाग रहे सैं कि इसनै घर तै काढो? न्यू बताओ, ये छोरी कित जागी? मेरा तो कोई कोन्या माई, वो के गया, मेरे पे भरोसा, मेरी जिंदगी, मन्नै इसा लागै सै कि मैं अपणे गेल ले गया। बेटी, तू चिंता ना कर, जब तक तेरे माँ बापू बैठे हैं ना, किस किस तै लड़ोगे, किस किस का सामना करोगे तम? बेटी, सब क्यां का सामना करने तैयार हूँ मैं। अरे जब मैं आज तै हिम्मत कोन्या हार रहा मेरी बेटी, अरे तो तू क्यां तै रोवण लाग रही सै, मेरे मरे पाछे रो लिए। मैं फूटे भाग आली हूँ बाबू, जो तमने यो दिन दिखा रही हूँ आज। अरे औलाद तो माँ बाप का सुख का सहारा होया करे, अर एक मैं अभागण हूँ। जा भागवान, तू एक काम कर। मैं क्यों ना मर गई इसकी जगह? बेटी डट जा, जा इसने मेरे आली बैठक में ले जा, उड़े बैठ जा, उड़े कुआड़ बैठ जाओ, जाओ। चल खड़ी हो। जा बेटी, खड़ी हो। क्यां तै? जब मैं बोल्या करती तो तेल के छींटे लाग्या करते थारे, पतंगे उमड़्या करते। इब देख ली होगी तेरी भाण कितनी सती सावित्री है। मन्ने के बेरा था इसी लिकड़ेगी। मैं तो विश्वास करया करता। बिराणी जा ए भूंडी लाग्या करती पहला तो थमने, है ना, जणु मैं ही भूंडी हूँ। अरे जब की बात न्यारी थी, जब तो म्हारी भाण पे विश्वास था, लेकिन वा खरी तो कोनी उतरी। ना ना, तेरी उम्मीदां पे कोन खरी उतरी वा, पर मेरी उम्मीदां पे वा दाऊं खरी उतर रही है। मन्ने तो पहला ही सोच रख्या था, या छोरी गलत चाल रही है। तेरी माँ खूब समझाई, पर तेरी माँ की आंख्यां पे इसी पट्टी गेर राखी थी उन्ने, हांडै थी मटकदी। जब तक मेरी छोरी न्यू, मेरी छोरी न्यू, उसते फालतू आच्छी उन्ने कोई नहीं लाग्या करती। हम तो उसके रोड़े की तरह चुभ्या करते आंख में। अरे बस इबे, तू भी ताने देण लागी। मेरे तो नू समझ में ना आ रही, गली में लिकड़ां तो लिकड़ां कूकर। गली में, गली का तो छोड़ दे, तू छात पे चढ़ के देख ले, माणस इसे ताने मारेंगे, खड़्या खड़्या मर जागा। अरे मेरे इतनी भड़क ना देवे, मेरे पहली टेंशन घणी भड़क भी ना दे तेरे, टेंशन भी ना दे तेरे ते, सारी भड़क टेंशन काजल ए ठा लेवे बस। मन्ने कोन बेरा, मन्ने वा इस घर में चाहिए ना है बस। चाहिए ना है, आप तै कोन्या जावे तै, काढनी पड़ेगी। अर वा इतनी बेशरम है, इतने कहे बाद भी नहीं गई, हाथ पकड़ कर काढनी पड़ेगी। तेरे तै कोनी हो यो काम, मैं करूंगी। हाँ तो कर लिए, तेरे पे किमे बना है वो। अर मैं तन्ने कहूँ, काढे तै भी काम कोन चाले, कमीनी जी तो मारूंगी, छाती में दम कर राख्या कती। माथा में हाथ धरण तै किमे ना हो, किमे सोच भी ले, के करणा है। सारी मैं सोच ल्यूं, तू नाज कोनी खांदी के इस घर का? तो बेबे, तू बड्डी है, तन्ने ज्ञान है। हाँ, मन्ने एलएलबी कर राखी इन लक्षणां में। तू नीचे नीचे घुन्नी बनी रह, सारा सामान चाहिए फिर तन्ने, गेला गेला सारी प्रॉपर्टी चाहिए। अर भूंडी कौन? काजल। तू छो में क्यों हो रही है? छो में तो होऊंगी यार, आके बिठा दी आड़े। तू ठंडे दिमाग तै सोच ले, के करेगी? ठंडे दिमाग तै सोच रख्या मन्ने, कुछ नहीं करना। या करेगी जो करेगी। अर चाहे तो तू किमे सोच ले, तेरे धणी तै कह दे, ना तो ये हाथ तै लिकड़ लिए म्हारे। उनके भरोसे किमे ना हो, करना तो किमे एक्शन। उनके भरोसे तो किमे ना हो, करना तो किमे तन्ने ही पड़ेगा। सोच ले, के करेगी? थम तो दूध पीते बालक बन जाओ कती, सब किमे काजल ए कर ले। आज यो जो पाप है ना, काल नै हिस्सेदार भी बनेगा, इस धरती पे भी आओगा। जब देख लियो कितने झोली पाड़ का दोगे, मैं तो को द्यूं ना। अरे ना ना, इसी नौबत ना आवे कि आपां ने हिस्सा देना पड़े। एक काम करां, आपां इसका पत्ता ही काट द्यां। धरती पे तै ही खो दें इसने। वो क्या करे ना, ना रहेगा बांस और ना बजेगी बांसुरी। या ही बात मैं कहूँ थी। चलो, समझ तो आ गई तेरे। समझ तो मेरे बहुत पहला तै आ रही है, समझ इनकै ना आ रही, इन घर बारां कै अर माँ बाबू के आंख्यां पे पट्टी बंध रही है। इब तै भी ना हटी तो आगे भी ना हटे। इब इसका पत्ता काटना ही पड़ेगा। अर मेरे आगी समझ में, तू टेंशन ना ले, इब सब किमे मेरे पे छोड़ दे। कदे ना सोची थी इस आंगण तै मन्ने नू जाणा पड़ेगा, जिसमें जामी, पली पोसी, खेली कूदी, ओड कोड होई। आज जब मेरे पे थोड़ी मुसीबत पड़ी, जब सब साथ छोड़े थे, तो इस घर ने भी साथ छोड़ दिया। आज इसमें मन्ने मारण की बात चल रही है। मैं क्यूकर मर जा? अगर एकली होती ना स्याणा, तो मैं भी शायद तेरे धोरै आ लेंदी, पर इब यो कदम ना ठा सकती, क्योंकि जो दुनिया में आया ए ना है, उसकी के गलती है? मन्ने तो इसकी जिम्मेदारी दे के गया है, और मैं अपनी जिम्मेदारी किसी भी हाल में पूरी करूंगी। किसका फोन आया? हेलो। बेटी, शालू, हे बेटी, तू सै कित? हाय, आज 20 साल पाछे तने याद आई म्हारी। साली, तेरा तो उल्टा फोन आ भी लिया बेटी, पर वा तो इसी जगह जा ली जड़े तो फोन भी कोना आवे उसका। तेरे दुख में तेरे जानते साल भर भीतर प्राण त्याग दिए थे। जब पाछे मैं जाणू सूं, क्यूकर जीण लाग रहा सूं एकला, एक जिंदा लाश की तरिया। सांस लूं पर जी नहीं रहा। मन्ने बता तू सै कित, मैं आया ही पाया। अच्छा, उड़े सूं मैं उड़े, और आड़े ते न्यारा खींचांगा। ठीक सै बेटी, आजा। देख ले स्याणी, तू चली गई, नहीं तो आज जा तू होए तो म्हारी बेटी की आवाज सुनकर तू कितनी राजी होती, मैं सोच सकूं। न्यू बताओ, 20 साल में के साबित करण आवे वा? आज ताई हम न्यू बैठे हाँ, ये 20 साल में के करेगी? इब तै किमे ना होया। तो इब के बताणा हो सब? पड़ जांदे चेपण आवे है अपने। बसे बोले थे। हाँ। ये फेर वाए बात दोहराणा आवे सै के? याद दिवावेगी बेटे की। जाओ, ऐसा है, हर बात का, हर काम का कोई ना कोई कारण होया करे। इस बात के पाछे भी कोई कारण सै। डट जाओ, सारी बात थारे स्यामी आ जाएंगी। दूध का दूध, पाणी का पाणी हो जाएगा। आँख्या का थारा जो पर्दा सै, वो पर्दा भी हट जाएगा। थारी सारी गलतफहमी शिकवे दूर हो जाएंगे। अच्छा, इब तो जिद्दे बेरा पाटेगा। जवाब जिद वा घरां आ जाएगी। हाँ। के चाहवै सै बुआ? ये बाजा है। कौन सी है? सालू सै। बाबू, राम राम। बेटी। के लेणा गी इब, हैं? कोन्या पेटा भरया 20 साल पहल्या, इब के खाण आगी? अरे, म्हारा बेटा लेके न चैन कोन्या पड़या के तने? पापण, बुढ़ापे में न्यू देखण आई है के हम जीवां सां अक मरां। उम्र ढल गई, जहर ना खत्म होया है के तेरी देही में तै मेरे नाम का, हैं? इतने सालां में एक बार भी ना सोची, कड़े मरूं, कड़े जीऊं, कड़े रहंदी होंगी। इसका पेटा ना भरया, ये एक ना खा के। ये भाई आपां नै और मारण आई है। एकला बणा गई हमने। हाँ। मारण ना आई मैं, अपनी सच्चाई का सबूत देण आई हूँ आज। इब के सबूत देण आई है पापणी? कोन्या पेटा भर रह्या के तेरा? और म्हारा जी ले ले, यो ए बच रह्या है म्हारे धोरै, और तो किमे बच्या है कोन्या। आज मैं किमे लेण ना आई, थारी अमानत थमने देण आई हूँ। बेटा। गुल्लू, गुल्लू, गुल्लू है। गुल्लू। हाँ। कोन्या गुल्लू यो, यो वो पाप सै जिस खातर 20 साल पहले इस घर तै उलचनी कह के मेरे धक्के मार दिए थे। गुल्लू। कोन्या ना तेरे बेटे की औलाद या? यो तो गुल्लू। म्हारे गुल्लू सै। गुल्लू, मेरा पोता है के? स्याणा, यो पोता है अपणा, है ना? कितनी गुल्लू जीता, कितनी गुल्लू जीता। हाँ, मेरा पोता, मेरा पोता है यो। कितनी, देख, देख स्याणा। जमा गुल्लू कैसा है यो? मेरा पोता है यो। अच्छा, आज अपने बेटे की झलक पोते में देख ली, हैं? तो यो तेरा पोता हो गया ना? के कहवे थी, कोई लेगा देगा कोनी थारे ते। जद तन्ने इसने परिवार की जरूरत थी, दादा दादी की जरूरत थी, उनके साथ की जरूरत थी। एकला पाला पोसा मैंने यो, एकली ने दुखी सुखी होके। हमेशा परीक्षा लुगाई क्यों देवे? अपनी सच्चाई साबित करने खातर मैंने अपनी जिंदगी के 20 साल खो दिए। मेरा पोता दे दे, मेरा पोता दे दे, मैं हाथ जोड़ूं, तेरे पाँव पड़ूं, मेरा गलती होगी, मेरा पोता, मेरा बेटा दे दे। मैं तन्ने कोनी काढां स्याणा। मैं तो तेरे इन पैरां में रहना चाहूँ थी, अपने आदमी ने याद करके इस आंगन में जिंदगी काटना चाहूँ थी, पर यो समाज, थारी गंदी सोच ने कदे सुख ते जीण ना दी। बेटा। पोता थारा है, थारे बेटे का खून है, पर मेरे पै तै खो दिया तन्ने। तो तन्ने खो दिया तन्ने। माफी मांग, तेरे पायां में सर करूं, छोड़ के ना, मेरा बेटा दे दे, दे दे मेरा बेटा। एक एक दिन तड़पी हूँ मेरे बेटे बिना। चौधरण, ये बेरा पट गया होगा तमने। अरे, कानां सुनी बात ज्यूकर झूठी हो जाया करे रे। अरे न्यू, आंख्यां देखी चीज भी कदे न कदे झूठी साबित हो जाया करे। अर भगवान ने 20 साल पाछे सही, लेकिन कम से कम म्हारे प्राण त्यागण ते पहले म्हारे ती यो मौका तो दे दिया। मन्ने तो वो हमने थारी आंख्यां में अपनी इज्जत उल्टी पा ली। मन्ने इस बात की खुशी सै। मन्ने तो वो भी टेम देखा है जब इस औलाद खातर मेरी अपनी माँ भी मन्ने मारण की कह रही थी। इसका जी बचाण खातर कित कित ना हांडी मैं। चौधरी। बेबे, हमने माफ कर दे, म्हारे पे गलती होगी, तू चाल घर ने। पूछ ले, लेकर जाओ, देवांगे पोता म्हारा। हाँ बेटा। थारी माँ ने खड़ी करो रे। बुढ़ापा का सहारा सै यो तो। तेरे आगे हाथ जोड़ूं सूं। मैं भी हाथ जोड़ूं। म्हारा खून ना बाबू। इस घर में राख ले। ना बाबू। तेरा घर। ना मन्ने यो घर चाहिए और ना मन्ने ये दोनों परिवार चाहिए। जब जरूरत थी, जब भी मेरे अपने ना हो सके ये, मैं आड़े ना रह सकती, ना रह सकती मैं। अपने घर चल। सुनो बेटा। गुल्लू, गुल्लू।